ଗୋଟିଏ ଶିଖିଆଳି କରୁଅଛୁ ଆମ୍ଭେ ବରଜା ବାଡ଼ି କେବେ ଗୁଜରୁ ନ ଯିବା ବୋଲି ମୋହନ ହେ ଦୁଦିକା ନାଚଇ ଆବର ନାଚେ ଲଳିତା ଡାହାଣ ଭାଗରେ ଥାଇ ଚନ୍ଦ୍ରାବଳି ମାରଇ ଚନ୍ଦନ ପିଚିକା ରାଇ ମାଇଲାଲୋ କୃଷ୍ଣଙ୍କ ଦେହରେ ପାଇଲା କଷ ଚନ୍ଦନରେ ଦେହ ମୋହକାଇ ଦାମୋଦର ମନ ମୋହିଲା आहे पार्वती वर परस्पर होई दुरित दुख नाश मोर बरलु बड़ी विपत्ति मोर देह घटिला बचाई न देले निश्चय प्रभु बना उड़िला पति तुम बाहरे आन नाही भरोसा चाहि दिय बादे नेत्रे जाऊ मोर दुर्दशा छल प्रायचित मणिले मिसे होई विनाश छाड़ी गले तनर निंदा हे